इंशाअल्लाह सूबे में वफ़ाक़ ऐं पीपी जी हुकूमत ईंदी। मुआशी इनकलाब आणींदासीं। कराची जूं समूरियूं सीटूं पीपी खटींदी। चाहियूं था त अहिड़ी हुकूमत अचे जेका मुल्क जा मसला हल करे। मियां साहब जो पहिरियों ऐं ॿियो दौर कंहिं आमिर खां घटि न हो। तव्हां तीर ते ठपो हणो, शींहं जो शिकार आऊं कंदुसि। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चाकीवाड़ा में रैली खे ख़िताब। चवे थो को मज़हब ऐं को लिसानियत जे बुनियाद ते कराची खे विरहाइणु चाहे थो, पर अवाम 8 फरवरी ते तीर ते ठपो हणी साज़िश खे नाकाम बणाए कंहिं ॿी पार्टीअ जे नुमाइंदे खे चूंडींदो त उहे टके जो कमु न कंदा। आज़ाद उम्मीदवारनि खे कंहिं वोट ॾेई ज़्यान न कयो। अवाम मौक़ो ॾिनो त 5 सालनि में कराची जो नक्शो तब्दील करे छॾींदासीं। इलेक्शन वेझो ईंदे ई पीपल्स पार्टी चूंड मुहिम तेज़ करे छॾी। कराची में पीपल्स पार्टी पारां चूंड मुहिम जे हवाले सां बिलावल हाउस खां निकितल रैली रवा दवा। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी क़यादत में रैली बिलावल हाउस खां थींदी लियारी पहुती। अवाम जो सम्झ उथली पियो। शानदार आजिया, गुलनि जी वर्का, जीए भुट्टो जी नारेबाज़ी। पीपल्स पार्टी जी कराची में चूंड रैली दौरान जहाज़ जो इस्तेमाल, पंपलेट, झंडियूं ऐं पेना फ्लैक्स निजी जहाज़ ज़रिए उछलाया विया। निगरान वज़ीर आज़म आज़ाद कश्मीर से वज़ीर आज़म ऐं आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर पारां मुज़फ़्फ़राबाद जो दौरो। निगरान वज़ीर आज़म आज़ाद कश्मीर जे वज़ीर आज़म ऐं आर्मी चीफ शहीदनि जी यादगारनि ते हाज़िरी भरी ऐं गुल रखिया। आर्मी चीफ LOC जो बि दौरो कयो ऐं अॻियनि मोर्चनि ते मुक़रर जवाननि सां मुलाक़ात कई। ISPR मूजिबि आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर शहीदनि जी क़ुर्बानीनि खे भेटा पेश कई। वालारियल कश्मीर में इंसानी ऐं सलामती बहरान इस्तिसाल लाइ ख़तरो करार ॾिनो। आर्मी चीफ खे LOC सां गॾु ताज़ी सूरतहाल बाबति आगाही ॾिनी वई। ISPR मूजिबि आर्मी चीफ चयो आहे त भारतीय फ़ौज जे ज़ुल्मारो ॼमी बीहण मज़बूत ईमान जो सबूत आहे। पाकिस्तान कश्मीरनि जी आज़ादी वारी जिदोजहद में हमेशह गॾु रहंदो। भारत पाकिस्तान में दहशतगर्दीअ में सीधी रीत मुलविस आहे। पाक फ़ौज दुश्मननि खे जवाब ॾियण लाइ हर वक़्तु तयारु आहे। किसान कार्ड, खारी कार्ड, यूथ कार्ड जैसे मंसूबा लाएंगे। आपकी हमायत हमारे लिए जरूरी है ताकि पाकिस्तान पीपल्स पार्टी आगे भी लोगों की बेहतर जिंदगी के लिए मेहनत जारी रखे। बिलावल भुट्टो ज़रदारी जो मंशूर अवाम ताईं पहुचाए रही आहियां। सिंध में मुफ़्त इलाज जूं सहूलतूं मौजूद आहिनि, ॿियनि सूबनि में न आहिनि। सिंध में अवाम जी सफ़री सहूलतुनि लाइ पीपल्स बस सर्विस शुरू कई वई। बागराड़ी में पीपल्स पार्टी जे वर्कर कन्वेंशन खे ख़िताब कंदे आसिफ भुट्टो ज़रदारी चयो त समूरे सूबे में बोर मुतासिरनि लाइ 20 लख घर ठाराए रहिया आहियूं। आम चूंडनि में अवाम तीर ते ठपो हणी बिलावल भुट्टो ज़रदारी खे कामयाब करे। जंहिं मूंखे कढियो उहो अॼु इस्तीफ़ा ॾेई हलियो वियो। उन शख़्स खे 8 महीननि बाद चीफ जस्टिस थियणो हो। मरी में जलसे खे ख़िताब कंदे नून लीग जे क़ाइद नवाज़ शरीफ़ चयो आहे त अवाम ख़िदमत दौरान मूंखे कढी तरक़ीअ जे सफ़र खे रोकियो वियो। असां लोड शेडिंग जो ख़ात्मो आणे बिजली सस्ती कई। मरी में बर्फ़ में फाथल माण्हू मदद लाइ सॾींदा रहिया। उन वक़्तु बेहस हुक्मराननि जे कन ते जूं न चुरी। मरियम नवाज़ जी PTI ते तनक़ीद, चवे थी इलेक्शन में उन हुक्मराननि खां जवाब घुरो त माण्हू मरी रहिया हुआ, तव्हां किथे हुआ। कश्मीरनि सां यकजहतीअ जे ॾिहाड़े ते पडेही ऑफिस खां रैली। पडेही तर्जमान मुमताज़ ज़ेरा बलोच ऐं ॿियनि जी अॻुवाणी में निकितल रैली में वफ़ाक़ी वज़ीर मुर्तज़ा सोलंकी, जमाल शाह ऐं ॿिया शरीक।
रैली में परॾेही ऑफिस जा मुलाज़िम बि वॾे अंग में शरीक। वफ़ाक़ी वज़ीर मुर्तज़ा सोलंकी जो चवणो त कश्मीर ख़ुदि मुख़्तियारी जे हक़ लाइ जिदोजहद करे रहिया आहिनि। असां 1987 वारी चूंडनि ख़िलाफ़ आवाज़ उथारियो। ही चौथी नस्ल आहे जेका ज़ुल्म जो शिकार आहे। पाकिस्तान जो बचो बचो कश्मीरी भाइरनि सां गॾु आहे। वोट ॾियण लाइ असुल सुञाणप कार्ड लाज़मी करार। मुदे ख़ारिज कार्ड ते बि वोट ॾेई सघिजे थो। इलेक्शन कमीशन हिदायतूं जारी करे छॾियूं। वोट ॾियण लाइ पासपोर्ट, बेफार्म ड्राइविंग लाइसेंस क़ाबिल क़बूल न हूंदा। अवाम धोखे में न अचे। हलवो खाईंदड़ इलेक्शन में हलवो खाइण लाइ आया आहिनि। असां हमेशह मसइलनि खे तरजीह ॾिनी आहे। पीपल्स पार्टी अॻवान ऐं उम्मीदवार शर्ची रिना मेमुर जो टंडे ॼाम में जलसे खे ख़िताब। चवे थो 8 फ़रवरी ते रुॻो तीरनि जी बरसाति हूंदी ऐं पीपल्स पार्टी क्लीन स्वाइप कंदी। हैदराबाद में निगरान वॾे वज़ीर मक़बूल बाक़र जी सदारत में आम चूंडनि जे इंतज़ामनि बाबति इजलास। कमिश्नर हैदराबाद निगरान वॾे वज़ीर खे आम चूंडनि जे इंतज़ामनि जे हवाले सां ब्रीफिंग ॾिनी। हैदराबाद डिवीज़न जे 9 ज़िलनि में 57,47,227 वोटर रजिस्टर्ड आहिनि। वॾे वज़ीर खे ब्रीफिंग ॾिनी वई त आम चूंडनि जे हवाले सां इंतज़ाम मुकमल आहिनि। समूरा इदारा हिक ॿिए सां राब्ते में आहिनि। वॾे वज़ीर चयो त चूंडूं साफ़ ऐं शफ़ाफ़ बणाइण आइनी ज़िम्मेवारी आहे जंहिंखे हर हाल में पूरो कयो वञे। कुछ माण्हुनि जो कमु रुॻो तनक़ीद करणु आहे, कंदा रहनि, पर तासुब पकिड़ण खां पासो कनि। घर वेही सोशल मीडिया ते वीडियो ठाहिण आसान आहे। असां रोडनि ते निकिरी कमु करे रहिया आहियूं। मेयर कराची मुर्तज़ा वहाब चयो आहे त बरसाति दौरान जमायत इस्लामी जा नुमाइंदा नज़र न आया। समूरी इंतज़ामिया कमु करे रही आहे। हेठाहीं वारनि इलाइक़नि मां पाणी निकालीअ वारो कमु जारी आहे। शहर जूं अहम शाहराऊं क्लियर कयूं वियूं आहिनि। हिकु रिवायत आहे त सुठो कमु थियो त असां कयो ऐं थोरी ख़राबी नज़र अचे त उन जी ज़िम्मेवार पीपल्स पार्टी आहे। कुझु माण्हू नथा चाहिनि त शहर में तरक़ी अचे। ऐं डेरा इस्माइल खान में दहशतगर्दनि पारां थाणे ते हमिलो। 10 पुलिस एहलकार शहीद, 6 ज़ख़्मी थी पिया। पुलिस मूजिबि दुराबन थाणे ते राति 3 वॻे दहशतगर्दनि गरनि हथियारनि सां थाणे ते हमिलो करे ॾिनो। दस्ती बम उछलाया ऐं शदीद फायरिंग कई। पुलिस जी जवाबी फायरिंग में दहशतगर्द फ़रार थी वियो।